हमें पीड़ कांई कोनी है, बींगे जिना लंड उठिया करे न, जिना बींगे पीड़ उठिया करे। हाँ, ना, सही है जी यार। सही है कोनी, व्यवहार व्यवहार ही है, लंड हूँ व्यवहार कियो है, तीते हूँ कियो है, हर आदमी हूँ कियो, बीं में कांई कोनी। पण भाइयों के लंड उठे जिना ही पीड़ राखे, बाकी ऊंधी फोरन भोगी मत के ठोके तो तीते में हटी उठे। हमें वो बात कराई कोनी वो। हो, नी करी तो आप ही कर दे, बींगे लंड उठियो ने जिने डब आई तेरे का। ना, हूँ फिर आऊँ कोनी। हाँ, तू नी आई तो तेरे तीते में बस कुण घाटी? ना, आज इन बात को करे फोन में, न को फोन उठावे, न को। तो तेरे तीते के हाल हो? घणी हाल जोर हो। जोर कोई लौंड जो हगरो टटो, 3 कुंटल लंबो होए तो। ना रे। है? ना। मेरो लंड एड़ो खुले मो राम धर्म, तू मोने कोनी, लंड को दर्द को तो तीतो जाणे न को हूँ जाणूं। हैं? हाँ, लंड दो आगे आगे तीतो मने जिना हूँ थोड़ो यहाँ पे बकरो करे जो ब ब ब करन झाड़ू माथे जो करन तीते मारो खतो। बोलो की माँ चोदू पींच पींच लंड को तीते हूँ ऊंडो छेड़ झोंटी खिरची। झोंट तन बैठना नहीं पड़े जिंदगी में, लंड एड़ो मेरे। मारे फाटे को। हैं? मारे झाड़ू। ठीक है? फाटे आड़े कोन। तेरे तीतो दुखे कोन मो। तेरे तीतो मो लंड मियाड़ गयो जिन हूँ को राम तेरे दुख की भूंडू बन। क्योंकि मेरे लंड को मन अनुमान है 11 आंगळ 13 इंच है। अरे भाई। बाप सोन कूड़ को बोलूं। मैं एक सोरी पटाई, एक सोरी पटाई मैं। हाँ। के बींग बावड़ी उम्र कम ही, मेरी उम्र थोड़ी ज्यादा है, कांई मेरे लंड आखरू ही है। तो को टेक्यू मो, तो को मारे लंड डाडो करे ना की हाथ सुणियो की ना, मेरो लंड तो नी बे, हूँ माटी पड़्यो माथे कोन नाक ने बोबा ने हेंग खा गयो ने भसे लंड घाट्यो ऊंडू आगे टड़ी, टड़ी, टड़ी। चोरी करे हाथों जोड़ी ने हूँ थूक लगान लारे।